तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर छोटू ब्लॉग 539 में। संगवारी हो, अभी होथे सुबह के ये 7:30 बजत हे संगवारी हो, सबको ला गुड मॉर्निंग और दिल से स्वागत संगवारी हो आप मन के मोर ब्लॉग में। संगवारी हो, आप मन मया दुलार इसने मोला देत रहा। और अभी सुबह सुबह संगवारी हो, मैं खाना हुआ बनाया था, काहे कि पापा भी अपन गाड़ी चला ले चल दे जाना। अब पप्पू न अभी आही जाना, ये दे देख सकत, पप्पू अभी आही, दाई बैठे हे, गाँव वाली मन गए रही जाना, शादी में गए रही। अभी महू जाहूँ संगवारी हो, काहे कि बुआ के बेटी की शादी हुई जाना, शादी में फुल एंजॉय करने, फुल नाचने संगवारी हो, है ना। देखा मोर बेटी ले दी। ए नोनी वो, ए नोनी, हाँ कर दे। ए दादा, देखा संगवारी कैसे दिखत हे, सो रही बिचारी हे काय। है नोनी, सो रे रे। सो रही रे नोनी, अरे दादा, हाँसा संगवारी देखत हे रे। तो चला फिर संगवारी हो, बने रहा अपन ब्लॉग में। देखत हे मैं खाना वो बनात हँव, सब्जी वो का सब्जी बनाहूँ, आप मन ला देखाहूँ। समझ सकत हन, देख आगे संगवारी हो, दिन बना रहते हैं जाना है। तो संगवारी हो देख सकत हे, एला डालना है अभी मोला, वही में डालना है, प्याज है जो तेन ला, प्याज ले मैं डालहूँ संगवारी हो, देमा है रे। काहे कि एकर कलर है संगवारी हो अंडा के, तेन एकदम हो जाथे जाना, जो प्याज डालबे ना तो फटा भी नहीं। जो भी अगर दो चार ठी फोकला है, थोड़ा थोड़ा डाल दे, ऐसे करके देमा देना तो कलर हो जाथे जाना। और जो प्याज के कलर है ना, सब निकल जाथे, जेकर पत्ता कलर है तेन ह। अब पापा भी सुबह से गाड़ी चला चल दे संगवारी हो, कैसे करिहा? तो एम बना संगवारी हो, आईफोन के क्वालिटी बताहत, कैसे कमेंट करिहा संगवारी हो कि जो एकर क्वालिटी है तेन कैसे आथे, जाना। देखत हे सब ला। अब सब्जी वाला मिर्चा पूरा हमर घर सुखा गे संगवारी हो, कैसे करिहा? अकेला हो तो ब्लॉग बना नहीं बने ना। दो झन रहतीस त धरतीस संगवारी, तो बनतीस, पकड़तीस त फोन का। ये दे, प्याज ला डाल देथन। का खाबे संगवारी, हम पापा नहीं रे, दू ठे अपन पापा मोर बंडा उबाल ले हो गे तहे दे। देख सकत हा आप मन, बनात गे सही में पहना आगे का संगवारी हो। अब दोनों झन रहिथन संगवारी, हम पापा अउ मैं कैसे करही बना के खाथन पीथन। अम्मा मन नहीं, अम्मा मन रहितिस तो रांधतिस संगवारी हो। जाना आप मन के इतना मया दुलार मिला संगवारी, बहुत ही खुशी है कि मोर वीडियो का आप मन इतना देखता, है ना। और जल्दी जल्दी आगे बढ़ावा संगवारी, काहे के ना मोला ना कोई कम से कम 2 से 3 साल हो गए संगवारी, मोर जो पहला चैनल रही जो भी डिलीट हो गए है ना, और 2 साल हो गए संगवारी हो, अभी लड़की मन रहतीस ना तो यहाँ से लेकर वहाँ तक पहुँच जातीस, लेकिन मैं यही मेर के ए दे इहें तक बस बढ़े हो जाना। तो पैसा आगे आगे बोलते संगवारी हो, खाली अभी मोर यूट्यूब में भी खाली 2 साल मतलब हो गए, 3 डॉलर बने हैं, बोले कोई 200-250 रुपये बने हैं। सब दोस्त मन कहिथे कि आगे आगे इसे हो गए वैसे हो गए, मैं कहिथे नहीं आया भाई, अपन तकलीफ ल अपने जानथे संगवारी हो, पता है। तो चला संगवारी सब्जी वब्जी बनाहूँ, अब कैसे करी, हम ही रांधा संगवारी, पापा मन तो नहीं है। और अकेलापन के जीवन आज कैसे बीतथे, आप मन ला बताना चाहत हँव संगवारी हो कि मैं जब भी हम मम्मी पापा सब बाहर चल दे संगवारी हो, जो अपन अकेला रहिथँव, दिनचर्या आप मन ला बताहूँ अपन लाइफ स्टाइल के बारे में। अब से ना पूरा डेली लाइफ स्टाइल के बारे में बताहूँ जाना संगवारी कि मैं अकेला कैसे करथँव, का करथँव, कै बजे सुतथँव, कै बजे उठथँव, कै बजे खाथँव, कै बजे पीथँव, ये मोर लाइफ स्टाइल के बारे में बताहूँ संगवारी जाना। और वीडियो पसंद आही तो पूरा वीडियो देखे कर संगवारी, स्किप करिहा त का मतलब है संगवारी मोर वीडियो बनाए और नहीं बनाए के, कम से कम पूरा वॉच टाइम करे कर कम से कम 10-15 मिनट। देख सकत हे गर्मियों के समय जाना बना। चला फिर संगवारी हो बने रहा ब्लॉग में, और काटहूँ अब टमाटर फमाटर ला सब ला। तो संगवारी हो देख सकत हवे जाही का कढ़ैया में जाही जाना, इसमें जाएगा इसमें। अब ये हो गया संगवारी हो अपन, देख सकत संगवारी हो बने रहा, फिर देखथन कैसे बनथे सब्जी आज के हमर, ठीक है। तो देख सकत संगवारी हो, आप मन ला पूरा सब्जी के बारे में दिखाऊँ ना, कैसे रांधथँव मैं, का करथँव। गरम हो जाना, खा के जत ल करे ही, मतलब भूंजे हे तेन मन हे, तेल हे दे। दिखत हे दे। इसमें जाएगा, ये इसमें जाएगा संगवारी हो जाना, कढ़ाई में। हमन एती गाँव के पर छत्तीसगढ़िया करहइया बोलथन। अब आप मन डहर करहइया का बोलथा, बाल्टी बोलथा, घमेला बोलथा, कमेंट करिहा संगवारी हो जाना। तो तो संगवारी हो जाही, एमा जाही जाना, ऐसे जाही, वैसे जाही, ऐसे जाही। तो संगवारी फाइनली मोर सब्जी बनने वाला है संगवारी, 5-10 मिनट, ये दादा, 5-10 मिनट के बाद बन जाही। आलू ले मैं डाल देथन संगवारी हो जाना, ये दे। तले के बाद डाल देथन, बहुत बड़े बड़े आलू, खैर ये पूरा पिघल जी संगवारी हो, खरी मन है, ये टेंशन नहीं कर, पानी में गईस ना कहाँ बाछी मन है। हाँ संगवारी, एमा लाल दिखथे, एमा ये दिखत हे पीला, हरदी ज्यादा डाल डारे का यार। ए, मिठाई संगवारी, खुशबू तो आत हे, धनिया बस नहीं घर में जाना। एला तोप देथन जाना, ये चूर के आज ही ठीक। मसाला, मटन मसाला नहीं जाना संग, चिकन मसाला संगवारी हो। तो फाइनली संगवारी हो, मैं नहा वहा के आ गया हूँ जाना और तैयार हुआ हो गया हूँ। अब खाऊँ खाना, अपन सब्जी जो बनाया हूँ, टेस्टी देखना चाहता कि आज कैसे बनाया संगवारी हो जाना। पापा ही जाना रे गाड़ी में, गाड़ी में काका रहता लेके आइस हे गाड़ी का। और फिर जाही का संगवारी हो, पापा ह नहीं पता अब जाही कि नहीं है, काहे बहुत टाइम तो मतलब 11 बजे, 7 बजे इतना घाम हो जाथे, बाप रे, बहुत ज़्यादा घाम हो जाना। मैं गाना वा चलात रहे, चला फिर संगवारी हो सब्जी के टेस्ट कर लेथन, खाना खा लेथन। कैसे करिहा यार, अकेला में ही तो खाना बना, फिर खा, घर लीप, घर बहार, डौकी मन ले ज़्यादा बूता तो टूरा मन के हो जाथे संगवारी हो जाना। बहुत ज़्यादा है संगवारी हो, टेंशन है लड़का मन की। कभी लड़का ना इसे कत्तो बड़े आदमी, कत्तो करोड़पति रहिन लड़का मन, कभी मतलब सुख की जिंदगी कभी नहीं जाए संगवारी हो। डौकी रही तब हो गारी खा, दाई ददा गाली खा, काम म जा, काम ले आता, फिर घर म काम कर, एक से एक प्रॉब्लम संगवारी हो। है ना, खाना वा खाबो, देखे खाना, अब पूरा संगवारी मोर खाना है एकदम गीला हो गया जाना, एकदम गीला हो गया। अभी सोसाइटी के चाउर ला खाथन त पूरा गीला हो गया जाना। चला खाना वा खाबो संगवारी हो, बने रहा ब्लॉग में। और ब्लॉग अच्छा लगी संगवारी हो, एक बार जरूर सब्सक्राइब कर दे, वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करे करा। ताकि 2-3 साल हो संगवारी हो सब मतलब ब्लॉग बना, और लड़की मन के रहती त संगवारी हो जल्दी वायरल हो जाती जाना। मैं लड़का हूँ ना, तो मोर ब्लॉग अभी वायरल नहीं होते संगवारी, तो अपन सपोर्ट कर जरूर करा। खाना वा खाबो, चला संगवारी हो, बने रहा ब्लॉग में, ठीक है। तो संगवारी हो फाइनली खाना आ गए जाना संगवारी हो। अब चला संगवारी टेस्टी करके देखथन जाना कैसे बने सब्जी है। अंडा दिखते नहीं, फदक गया का संगवारी हो, पूरा हवा हवा है अंडा दिखे। तो चला फिर संगवारी हो खाना वा खा लेथन, कल फिर ब्लॉग बनाबो जाना। पूरा भात गिल्ला हो गया संगवारी हो। अब लड़की मन कर अच्छा बनथे है ना, मोरो कर अच्छा बनथे संगवारी हो, लेकिन पैना वो नहीं भरवे तब वो अच्छा बनाथा, लेकिन आज के भात है एकदम गिल्ला हो गया, देखा नहीं थी। चला तब वो कैसे करिए संगवारी हो, खाल पड़ही, बने रहा ब्लॉग में। तो फाइनली संगवारी हो, अभी 2 बजत हे जाना, वैसे लाइफ ही संगवारी हो, अकेला पर रहिबे ना तो दिन भर मोबाइलों को चकबे संगवारी हो, दिन भर अच्छा नहीं लगे जाना, तो दिन भर उठ, फेर सो, फेर उठ। अभी रील बनात रहे संगवारी हो जाना, दिन भर कैसे करबे, अकेला रहिबे तो कोई नहीं, अम्मा पापा वहाँ रहिथे, भाई बहनी वहाँ रहिथे, तो टाइम पास हो जाए संगवारी हो, एती ओती वीडियो वो बनाओ जाना। लेकिन घर में रहिबे पापो बूता करे चल जाओ, घर में कोई नहीं है संगवारी हो, देखा था घाम लोग लग लगा तब वो वीडियो बनात, कैसे करिए संगवारी हो, मेहनत जारी है और आप मन के सपोर्ट चाहिए संगवारी हो। देख सकत नजारा के दे, इतना ज्यादा घाम है, बाप रे, बहुत ज्यादा। इतियान भाऊ, आन वीडियो बनाओ, आवा ना बे। तो दे भाई ले बुलाए ते नावत जाना है, दे टूरा ल देखिए दिखात हव, ये चीज दे आत है। तो संगवारी इतना ज्यादा घाम करत, बहुत ज्यादा घाम करत संगवारी। चला मोर गोड़, ए मोर गोड़ कहत हे, हाँ मोर पैर ह जरत हे संगवारी हो घर में, और कोई नहीं संगवारी हो, अकेला दिन भर उठ उठ के वीडियो बनाना पड़थे, कैसे देखत हे दे घर सुन्न है संगवारी हो। हमर भाई हे दे आत हे, जय जोहार। ए गांव के कहाँ, कौन गांव के रहे रे जात? कौन गांव के रहे बताबे? जे डौकी हो तो इसे शर्माथा, मोर सेटिंग में थोड़ी आज भी शर्मात हे एकदम ऐसे। देख ना जिसमें माल है तो इसे शर्मात हे संगवारी हो। तो संगवारी हो, हमर वीडियो का वायरल करा ने यार, बहुत दिन हो गए संगवारी हो, 2-3 साल हो गए। माँ कसम रोहासी जी आज मोर आँखी में आंसू आ गया ना। एक मेहनत करत बहुत दिन हो गए जाना संगवारी, 2-3 साल हो गए। आईफोन ले ओकरे चक्कर में वीडियो वायरल होई संगवारी। तो वीडियो वायरल होना रही संगवारी, एक ठी 6000 के व्यू वीडियो जो बनावे अपन अपन कंटेंट के हिसाब से जल्दी वायरल होथे जाना। लेकिन आजकल लड़की मन भाई ओकर बातें अलग है संगवारी, काहे कि मन थोड़ा सा रेंगी दिखाही संगवारी तो वायरल हो जाता। हमन कतिल दिखाबो, हमर तो चटके चटके सब डहर दिखा सका, दिखा दो। इसने संगी साथी मिलथे संगवारी, थोकन मौज मस्ती करे मिल जाथे, टाइम पास हो जाथे। अब यही वीडियो वो एडिट वो करही संगवारी, चला वीडियो बनाबो आज बनहु कन। और सपोर्ट करे संगवारी मोर यूट्यूब के भी चैनल छोटू ब्लॉग 539, इंस्टाग्राम के भी चैनल 539 है। मोर चड्डी लेके आना रे, चड्डी वाले वीडियो बनाबो आज संगवारी, चिरा चिरा चड्डी पहनबो और चिरा चिरा कपड़ा, फुल कॉमेडी वीडियो बनी संगवारी। तो मिलथन नेक्स्ट, मिलथन संगवारी, बने रहा ब्लॉग में, सब्सक्राइब करे दे थोकन, मन थोकन आने नहीं ना संगवारी, रहिथे त एकदम मन चंगा तो कठौती में गंगा। नहाए ला जाबो संगी हो, लोटा धर के तब होत पाबो। यहाँ ना भाई, कति भाग गे भी। देखा तो डौकी मन कैसे घुसरत हे। चला संगवारी। तो संगवारी, फाइनली मैं बाजार वाला आ गया संगवारी। जाना खाना पीना सब हो गया, खाना नहीं बना रहे संगवारी, बड़े मन घर के खाना खाना। संगवारी, इंस्टाग्राम देखत रहे संगवारी, कैसे करे अकेला होता। मैं इंस्टाग्राम देखत रहे तो संगवारी हो, कैसे का टाइम पास। ओती मच्छर चाबा जाना, मच्छर चाबा तो मोर माथे इतना गमका संगवारी, इतना दर्द है, इतना दर्द है कि का बताऊँ। आँखें भी एकदम आज ना गर्मी की वजह से ही संगवारी हो, और बहुत ज़्यादा गर्मी करथे, और 3-4 बजे कहीं बाजार चल देथे जाने, तो बहुत ज़्यादा माथा दर्द देथे संगवारी, बहुत ज़्यादा जाना। मोर आँखें भी एकदम गरम गरम लगे। और देख सारा बेटा मच्छर मन दिन में चामथे संगवारी हो जाना। अब पंखा चला तबो देखा है पंखा में, है ना, पंखा चला तबो संगवारी हो मस्त हवा देथे देहे बैती, ये सोबे कहा ना। तो संगवारी हो, अकेलापन में जीवन इसने जियल पड़ जाए संगवारी। घर में कोई नहीं रहा, मम्मी पापा सब तो कमाए खाए चल देथे संगवारी हो जाना, बाहर चल देथे, मैं अकेला रहिथंव घर में। अब डेली ब्लॉग आप मन के लिए संगवारी 5 मिनट के, 7 मिनट के, 4 मिनट के आप मन डेली ब्लॉग दूहूँ। और अपन भाई ला छोटू ला बहुत दिन हो संगवारी हो, काहे के 2-3 साल हो गए संगवारी हो मेहनत कर। और लड़की मन के रहती तो अभी भी ओकर ये आए शुरू हो गए रहती जाना। मोर सब दोस्तन बोलथे इसे आथे वो इसे आथे, कुछ नहीं संगवारी, खाली 3 डॉलर बने हे भैया ना। 3 साल मोर जो पहली चैनल रहिस ना, वो डिलीट हो गया ना, वो स्ट्राइक मार दिस त पासवर्ड के भूल गए रहे संगवारी हो, त फिर नया खोले रहे त बनाए हाँ। गलती नहीं करो संगवारी, दोबारा अब नहीं जानत रहे त हर कोई कर आदमी कर गलती हो संगवारी, जग नहीं पता रहिथे। अब आप मन सपोर्ट करो, दे मच्छर मन ला चेता देथा ना, तोर दाई ददा बहिनी मन ला मार हाँ फिर तुरी। दिनो मच्छर चाबा संगवारी हो जाना, समझाए माना नहीं मच्छर मना। तो चलो संगवारी, आज के ब्लॉग इतके में खत्म करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तो वीडियो पसंद है लाइक कमेंट शेयर सब दबा के करिए संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।